रखण वारा ही साफ़ी ही शाइर ही अदीब ही दानश्वर जनरल अयूब सां विड़िया हुया ऐं पोइ वञी हुन जो जेको तोक हुयो उन्हनि खे हुन उछलाए छॾियो हुयो। तव्हांखे यादि रखणु खपे त ही सिंध जा माण्हू जनरल ज़िया सां बि विड़िया हुया। जनरल ज़िया खे बि उहो जेको कहरी मार्शल लॉ जो दौर हुयो त उन कहरी मार्शल लॉ वारे दौर में बि सिंध जा माण्हू मुर्शीअ सां उन खौफ़ खे उछलाए छॾियो हुयो। खौफ़ का शइ कोन हुई ऐं जॾहिं उन टाइम ते जनरल ज़िया जहिड़ो ॾकाईंदड़ डिक्टेटर दादू में पहुतो हुयो त दादू जे माण्हुनि जनरल ज़िया जा फ़ोटू कढनि ऐं कुतनि ते उन जा फ़ोटू रखी उन ते रखी उनखे चयो जनरल ज़िया। जेको कुतो लंघियो जनरल ज़िया, गॾो वियो जनरल ज़िया ऐं पोइ उनजो इस्तक़बाल जनरल ज़िया जो दादू शहर जे उन रोडनि ते गॾनि ऐं कुतनि जे मथां नाला रखी उनजो इस्तक़बाल कयो हुयो। ऐं पोइ तव्हां ॾिठो त उन्हनि उहो चोगो लाहे ऐं सरेआम खेरपुर नाथन शाह में MRD जे शहीदनि ते गोलियूं हलायूं हुयूं ऐं उन्हनि गोलियूं हलाए उन्हनि उहो मैसेज ॾिनो हुयो त ही डिॼी ॾींदा। पर पोइ तव्हां ॾिठो त उन्हनि गोलियुनि जे बावजूदि सिंधी माण्हू पोइ त खेरपुर नाथन शाह जूं गिचूं शाहिद आहिनि त जॾहिं माण्हू ख़ौफ़ में हुया त उन टाइम ते उतां जूं औरतुनि जुलूस कढी ऐं बाज़ार में हलियूं हुयूं, एहतजाज कयो हुयो ऐं पोइ पंहिंजे ॿाहुनि मां हथनि मां चूड़ियूं लाहे ऐं पोइ उते जेके बीठल माण्हू हुया बाज़ार में उन्हनि ते उछलायूं त हे चूड़ियूं पायो, तव्हां जिदोजहद न कंदव हिननि जनरलनि सां, हिन डिक्टेटर सां असीं औरतूं जिदोजहद कंदियूंसीं। ऐं पोइ इहो तानो जॾहिं पहुतो त पोइ खेरपुर जे बाज़ार मां सवे हज़ारे माण्हू उतरी पिया ऐं उन्हनि जिदोजहद कई, उन ॾका खे टोड़े ऐं रद्द करे छॾियो ऐं जिदोजहद जो अलम बुलंद कयो हुयो। ऐं पोइ किथे आहे जनरल ज़िया? त असीं जनरल ज़िया खे बि उहो सबक़ु ॾिनो हुयो, जनरल अयूब खे बि ॾिनो हुयो। ऐं पोइ जॾहिं जनरल मुशर्रफ आयो, जनरल मुशर्रफ चयो त आउं डैम ठाहियां थो त पोइ सिंध जा माण्हू उथिया, उन्हनि चयो त सिंधी जहिड़ा आहिनि जेसीं हिकिड़ो बि माण्हू ज़िंदा आहे जहिड़ो आहे तेसीं कालाबाग डैम ठाहे न ॾींदासूं। ऐं पोइ समूरा अदीब दानश्वर शाइर शागिर्द सभु उथिया। हिकिड़ो नारो हुयो, का बि तंज़ीम न हुई त जीअं मुंहिंजो वास्तो क़ौमी अवामी तहरीक सां आहे पर आउं हिते बीठो आहियां। हीअ जेका एहतजाजी जेका अॻुवानी कई आहे असांजे जसकम हारी सर जे दोस्तनि कई आहे ऐं जिसाब जे दोस्तनि कई आहे। असांजा त इख़्तिलाफ़ आहिनि, असां त तमामु वॾा इख़्तिलाफ़ रखिया आहिनि पर असां सम्झूं था त उन्हनि इख़्तिलाफ़नि जी का बि हैसियत कान्हे का। हिननि मामलनि ते, क़ौमी मामलनि ते उहे हिसाब किताब इख़्तिलाफ़ नज़रियाती असां पाण निबरी खाईंदासीं। हिननि मामलनि में असीं हिकु आहियूं, जिसाब हिकु आहे, क़ौमी अवामी तारीख़ हिकु आहे, ॿियूं जेके तंज़ीमूं आहिनि सभु हिकु आहियूं। उनजे करे असां जिदोजहद कंदासूं, आख़िरी दम ताईं जिदोजहद कंदासूं। ही समूरा माण्हू करे कहिड़ा ड्रामा कनि था, उन खां पोइ तव्हां ॾिठो त जस्टिस सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस साक़िब निसार खे हिननि मैदान ते लाथो हुयो ऐं हुन चयो त जेको बि कालाबाग डैम जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदो हुनजे मथां आर्टिकल 6 लागू थींदो ऐं जेको ॻाल्हाईंदो चीफ जस्टिस चए, छा था सम्झो, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान चए त जंहिं बि ॻाल्हायो कालाबाग डैम जे ख़िलाफ़ त हुनजे ख़िलाफ़ आर्टिकल 6 लागू थींदो, माना केरु न ॻाल्हाए। पोइ ॾिठो त चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान हुनजो आर्टिकल 6 जो असर घणो थियो। सिंधी माण्हू उथिया, ख़ौफ़ खे टोड़ियूं, चई हिन कानून बानून खे असां कोन था मञूं, दरिया असांजी ज़िंदगी आहे, ज़िंदगी हूंदी त ही कानून ठहंदा, ज़िंदगी न हूंदी त ही तव्हांजा कानून बानून छा आहिनि, असीं कोन था मञूं तुंहिंजे हिननि कानूननि खे, कोन था मञूं आर्टिकल 6 खे। ऐं पोइ सॼी सिंध उथी ऐं किथे आहे जस्टिस साक़िब निसार। उनजे करे जेके दोस्त सम्झनि था त ही जेके चंद माण्हू आहिनि इहे कुझु ॾींहं पीपला गदार चवनि था
जेके भाड़ जा तुंबा पीपला चवनि था भई सिंध जा वारसासी आहियूं, ही ॿिया कुझु बि न आहिनि, त उन्हनि खे यादि रखणु खपे त ही उहा सिंध न आहे, ही नई सिंध आहे। हिन नई सिंध में तोड़े जो हैदर बख्श जतोई न आहे, तोड़े जो शहीद फाज़िल राहू न आहे, तोड़े जो शहीद नज़ीर अब्बासी न आहे, तोड़े जो साईं जीएम सैद न आहे, तोड़े जो रसूल बख्श पली जो साहब न आहे, तोड़े जो ही मीर मुर्तज़ा भुट्टो न आहे। तॾहिं ॾिसो त अॼु जेका तारीख़ हली आहे तव्हांजी मीडिया जी शायदि आहे त हिन तारीख़ में उहे माण्हू निकिता आहिनि, उहे शागिर्द ॻोठनि मां हज़ारे शागिर्द जेके आहिनि निकिरी पिया आहिनि, उन्हनि जी केरु अॻुवाणी नथो करे। उहा हिकिड़ी खुदरू तारीख़ आहे जेका हली पई आहे, उनजे करे रोके सघी आऊं जो आवाज़ आहियां, ज़िंदगीअ जो राज़ आहियां, थो वञा मां दूर ताईं, कंहिं मथां बंदूक ताणी थो मियां, ऐं छा न ॼाणी थो मियां, सिज तुंहिंजे वस न आहे, ताव तुंहिंजे वस न आहे, ऐं ख़ौफ़ जो ॾका तुंहिंजे वस न आहे। वक़्तु थक शाज़ रखां सिर उन जो फोड़े सघी, रोके सघी ऐं उर्दू जे इन नज़म सां पंहिंजी तकलीफ़ पूरी कंदुसि। दरबार वतन में जब एक दिन सब जाने वाले जाएंगे, कुछ अपनी सजा को पहुंचेंगे, कुछ अपनी जजा ले जाएंगे। एक खाक नशीनो उठ बैठो, वो वक्त करीबा पहुंचा है, जब तख्त गिराए जाएंगे, जब ताज उछाले जाएंगे। अब टूट गिरेंगी जंजीरें, अब जिंदानों की खैर नहीं, जो दरिया झूम के उठे हैं टंकों से नटाले जाएंगे। कटते भी चलो, बढ़ते भी चलो, बाजू भी बहुत हैं, सर भी बहुत, चलते भी चलो कि अब मेरे मंजिल पे डाले जाएंगे। इस जुल्म के माथों लब खोलो, चुप रहने वालों चुप कब तक, कुछ हशर तो हमसे उठेगा, कुछ दूर तो ना ले जाएंगे। जे सिंध जे तव्हां असांजी हक़ परस्त जदोजहद